ए दे हे, बनाबो लेड़गा बरी। हैं? लेड़गा बड़ी? ते लेड़गा बड़ी। हमन हा, ए देखा संगवारी हो, बचपन में हमन हा ना सिलहेट लही में पोछत रहेन, करिया होही अइसे कहिके। कोन कोन भारी मिर्चा हे दादा, अतका मिर्चा खाई आदमी ह पागल हो जाही। बहुत तीखा रहिथे एकदम। जय जोहार संगवारी हो, कइसे हव सब मन ह? आशा करथव कि आप जम्मो संगवारी मन ह अच्छा होहू अउ स्वस्थ होहू। त मैं ह संगवारी हो ए दे जात हव टुकनी धर के। टुकनी धर के कहाँ जात हव, मैं भुला गेंव। कहाँ जात हस तेन ला भैया? मैं ह संगवारी हो टुकनी धर के जात हव मेहंदी टोरे ला। कल संडे संगवारी हो, सब लइका मन रही घर म, त सोचत हव अपन बाल म मेहंदी लगाबे टोरहूँ कि ए ददा देख तो कीरा ला। हैं? त ये देख सकत हव संगवारी हो, ये कीरा मन ला, अउ पानी बरसात के दिन म ही इसने दिखथे दे। आहा, ददा रे। का कीरा हे? काय कीरा हे तेला मैं जानत हव, मगर आज के हमर कीरा वाले सवाल ला हमर जम्मो संगवारी मन बताही। त संगवारी हो, एला हमर छत्तीसगढ़ म काय कहिथे, एखर का नाम हे, तेला आप मन ह बताहू कमेंट करके। त चल ना। कहाँ जाबो? मेहंदी टोरे ला। चल। टोरन? हाँ। वाह, मस्त दिखोगे का। काला काला तोड़ा देथे भाई, वो काय हो? ए ह दौना पत्ती ए, दौना पत्ती। त ए दौना पत्ती ले कोनो भूत ऊत ला पकड़े रहिथे, तेन ला ऐसे लगाथे तहां कोनो भूत नहीं पकड़ा के सुने हव भाई। कहावत हे हमर गांव चलन में। का कहिथे तेल, का चीज बर काम आथे तेल महूं नहीं जानव, मगर एकर सुगंध है ना एकदम गजब के रहिथे, अच्छा रहिथे। नहीं, ये दौना पत्ती ला खोंच लेबे त भूत प्रेत ऐसे मतलब कुछु नहीं आवाय, सुने हव। हाँ, ये काबर अइसन बोलथे? ऐसे होथे का? अब नान नान लइका ला नजर उजर मत लगे, ऐसे कहिके कान उन म खोंचथे का, ओतका महूं पता नहीं है। कई ठा काम आथे, दे भेंगरा जामे हवय। बचपन में हमन हा, ए देखा संगवारी हो, बचपन में हमन हा ना सिलहेट लही म पोछत रहेन, करिया होही अइसे कहिके। कोन कोन भेंगरा के उपयोग करे हवा सिलहेट पोछे बर अपन अपन बचपन म, बताहू संगवारी हो। त ए दे मैं हा आ गेंव मेहंदी में, देख कतना उलहोय हवय ना। मेहंदी ज्यादा नहीं लगाए महूं हा लगाए बर, ज्यादा नहीं भैया, मैं लगाबे नहीं करे हूँ, मतलब अपन बाल में मैं कलरे नहीं करे हूँ, पहली बार कल लगाहूँ। एल देखे हो ना, सुबह कन कचरा फेंके लाए रहे हूँ। अच्छा। त हरा हरा पत्ता मन ला एकदम देखे हूँ, अच्छा लगिस हवय। हाँ। त मैं कहिथंव एक बार आयुर्वेदिक, अब घर के पेड़ पौधा हे, नुकसान तो नहीं करे, जड़ी बूटी वाले तो नो हे, दवाई गोटी वाले है ना, रासायनिक वाले। मैं सोचेंव लगा के देखा जाए कहिके। अपन बाल म कल लगाहूँ मैं। हाँ, हमन ह ना अइसने हे ला, पहिली मेहंदी बेचाय ला आवय, ओ वाले नहीं आवत रहिस, पोंगरी वाले। त ये कड़ी पत्ता टाइप लगत हे। कड़ी पत्ता अइसने हे रहिथे, एखर हे हा। कड़ी पत्ता नो हे? कड़ी पत्ता नो हे, ए दे फूले हे, देख, कड़ी पत्ता अइसने फूलथे। ए दे मेहंदी के फूल हे, ए दे फर ह। अरे, त कड़ी पत्ता टाइप दिखत हे। ओ, ओइसे कहिबे त तो दे करौंदा हर हवय, करौंदा के पत्ता घला अइसने दिखत, तो बड़े हे, छोटे हे। हाँ। नहीं। त कइसे करबे एला? एला सुबह कन का कहिथे पीसहूँ। पीस के तहाँ फेर बाल म लगाहूँ। अच्छा। मिक्सी देख तो। सिल लोढ़ा म पीसबे? सिल लोढ़ा, एहे लोढ़ा ह तो फूट गे हवय। मिक्सी म पीस के देखहूँ, नहीं पिसाही त पथरा उथरा म पीसहूँ। हमन ह छोटे छोटे रहेन ना, त बड़े पापा मन ह अपन धान में सिहे लगाए रहे, त वो सुरर सुरर के ला के ना, हमन हाथ म ऐसे लगावन, हाथ म मेहंदी लगाथे नहीं, ओसनेहे लगावत रहेन। त एमा कुछ मिलाय लगथे का? नहीं, नेचुरल कलर एम कुछ मिलाय नहीं लगे। ते करिया होथे ए तो पीसते पीसत हाथ लाल हो जाही, देखबे ना, मिक्सी में पीसहूँ त तो नहीं लगे। लाल होथे तुम करिया होथे? लाल, लाल होथे। अच्छा, मतलब बाल लाल करबे ते हैं, डोकरी बनबे? अब बाल म का कलर आही तेन तो लगाए के बाद पता चलही। त बाल ह लाल हो जाही मतलब। हाँ, डोकरी हो जाबे। त करिया बाल तो हवा तहूँ लगा लेबे, त डोकरा बन जाबे। मैं नहीं बने, बने के साथ नहीं है। ए दे थांगे टूट गए। ए दे, ए दरे हे बनाबो लेड़गा बरी। हैं? लेड़गा बड़ी? ते लेड़गा बड़ी। लेड़गा बरी बोलथस। एखर बनाथे, ए दे, का बोलथे एला? कोचई। जिमी कांदा, कोचई बोलथस। जिमी कांदा पत्ता है। जिमी कांदा है, हो। जेन नहीं। संगवारी हो, यह लेड़गा बरी बनाबो कहिथे। लेड़गा बरी मतलब लेड़गा के गारी देथे ना, सुने हो ऐसे? का तैं हमें सुघर सुघर नहीं, तो इसने सुने रहे हम भाई। का पता, मैं गाली उली तो नहीं जानों भाई, मगर हमर लेड़गा बरी काबर बोलथन तेला बता। लेड़गा बरी पहली बार सुनत हूँ। काबर बोलथे मैं नहीं जानों ना, मगर लेड़गा बरी कहिथे। चल तोड़ तो जल्दी भाई। हो गए। पानी बादर आ गए। ए, हाँ, अंधियार दिन तो धूप कस गिरी लगत पानी। संगवारी हो, देखा हमार धान मन ला। हाँ, हमार, मतलब ना, ये दे उलहल गे ना। उलहल गे? हाँ। काला उलहल गे कहिथे? धान ला। क्या सुगंध। हाँ, मोला कहाथस, अब तैं का बोलथस, उलहल गे हे ना। तो मस्त मस्त जाम गे हे काय? ले फूल गिरई करत हे। हाँ, त हमार ना, मतलब, बहुत झन भैया अउ दीदी मन हा कमेंट करे रहिन हे कि कहाँ रहिथव दीदी तुमन हा, कै देरान जेठान हव, ऐसे कहिके, तुहर कतना झन लइका हे, ऐसे कहिके। अच्छा। त संगवारी हो, मिलाहूँ मैं हा आप मन ला आन दिन, पर अभी के लिए मैं बतात हवं कि हमन पांच झन देरानी जेठानी हन हमन संगवारी हो, अउ सबो झन के दो दो झन लइका हवय। ए, तीसरा नंबर के। अच्छा। मैं हरव संगवारी हो तीसरा नंबर के, अउ एक झन देरानी हे छोटे वाले, ओखर अभी नहीं होए, बाकी हमर तीन झन के दो दो झने हवय लइका संगवारी हो। ओकर लइका नहीं होए, पूछत रहिन कमेंट करके। हाँ, अभी मोर छोटे देरानी जेला कॉमेडी में आप मन हा देखथव हमेशा, अभी ओखर नहीं होए। चल न, ओती जाथन, एमे मच्छर चाबे ल धरलिस कस के। आहा, हल्दी। अतका मोर बाल में होही धुन नहीं, समझ नहीं आते। हो जाए। हैं? हो जाए। पिसाही ते कनिक तो होही। हर्षित ह पापा संग ओती चल दे हे। एदे मिर्चा टोर लंव का? टोर लेना। बड़े बड़े हो गए, दूसर मन टोर के ले मिर्चा, देखा था मिर्चा ला? दूसर मन लेगथे आखर। हाँ। हाँ, करिया करिया मिर्चा भाई। हमर अम्मा मन इहाँ के मिर्चा ए। तोर अम्मा के मिर्चा ए? मतलब अम्मा मन इहाँ लाए रहे बीजहा, तेन मिर्चा ए। कहत हँव। भारी मिर्चा हे दादा। अतका मिर्चा खाई आदमी हे, पागल हो जाही। बहुत तीखा रहिथे एकदम।